अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि व अज़वाजिहि अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। भलारे प्रोग्राम में अल्लाह ताला तवाई असांखे अचण जी सआदत नसीब फरमाया। उन बाजारे रब करीम जे दर दुआ आहे अल्लाह ताला तवाई असां मिड़नी जो अचण वेहण ॿुधण ॿुधाइण पंहिंजे रज़ा जे ख़ातिर पंहिंजे बारगाह में मंज़ूर ऐं मक़बूल करण फरमाए। जिन दोस्तनि ही प्रोग्राम रखियो आहे या इन में हिस्सो वरितो आहे, अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला शल उन्हनि जे माल इज़त औलाद में बरकत अता फरमाए। बेइंतिहा थोराइतो आहियां मोहतरम शाइर इस्लाम अब्दुल हफीज़ उलरो साहब जन जो, जिन ही प्रोग्राम को ठाहियो। अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला शल सभिनी खे इख़लास सां नवाज़े। सिंधीअ में पहाको आहे त थालीअ में थोरा दाणा ई सुठा। थाली भरजे पर उहा वही वञे, ईअं न हुजे। दाणा थोरा हुजनि, हिफ़ाज़त में हुजनि। जो कुछ अमल भी थोरो हुजे पर दाइमी हुजे। अल्लाह खां दुआ है त अल्लाह ताला शल क़बूल फरमाए। ख़बर त न हुई, मूंखे यादि अचे थो पंहिंजे नंढपण वारो दौर। असांजे इलाइक़े में जेके वॾड़ा तव्हां में बि आहिनि त उन्हनि खे ख़बर हूंदी, पुराणे वक़्त में ॻोठनि में पथरिन हूंदियूं हुयूं या खजीअ जे खारकुनि जूं खखड़ियूं, इन जा ॿोरटा भरियल हूंदा। नंढा हुयासीं, वॾड़नि खां ईअं ॿुधंदा हुआसीं, को बीमार थी पवंदो हो त पोइ चवंदा हुआ त इन जे लाइ लखु कढरायो। लखु छाजो हूंदो हो? सलात सुवारीअ जो। पोइ इहे पथरिड़ियूं जाते हूंदियूं हुयूं उतां दोस्त खणी ईंदा हुआ ॿोरटे में। वरी पोइ संगत हीअ लैन सुफ़ ते वेहंदी हुई, नमाज़ वारी सुफ़ ते ईअं। पोइ विच ते रखंदा हुआ, पोइ सभई सलात सुवारी पढ़ंदा हुआ। पोइ जेसि ताईं मानी मानी तयारु थिए, माण्हू मानी बि कंदा हुआ। पोइ तेसि ताईं वरी जे लखु पूरो थी वियो, पोइ शायदि त उहे वॾनि जूं ॻणिलाहूं ॿोरटनि में हूंदियूं हुयूं, चवंदा त लखु पूरो थी वियो। पोइ मूंखे यादि आहे त मां बि पंहिंजे इलाइक़े में ईअं वेंदो हुउसि, मूंसां ॿियो भाउ बि। कॾहिं कॾहिं असां ॿ भाइर, पोइ वरी चवंदा त पोइ हाणे कुझु नंढड़ा ॿुधायो, पोइ वरी शुरू कंदा हुआसीं। मूंखे यादि आहे मां हिकिड़े हंधि चऊं पिया, असांजे ॻोठ जे विक में सूमरनि जो ॻोठ आहे, उते हुयासीं। पोइ जंहिं जाइ ते बीठ में बीही करे चऊं पिया। पोइ जेॾी महिल वेठुमि त ॾिठुमि त मुंहिंजा पेरनि जा निशान ठहियल आहे, माना पघर थियो, उन पघर तॾे ते बि उहे महसूसु थियो। हाणे उहो सोचां थो त उहो हुयो 1969 जो दौर। मथों आयो 1970 जो दौर। 70 में इलेक्शन थी। जमियत उलमा इस्लाम जे तरफ़ खां असांजे ख़ैरपुर में क़ौमी सीट ते हज़रत मौलाना बदरुद्दीन साहब फुलपोटरो, अल्लाह ताला उन्हनि जे क़बर जे मथां किरोड़ा रहम जा मींहं नाज़िल फरमाए, क़ौमी सीट ते उहे उम्मीदवार जे हिसे सां बीठा। सूबाई सीट ते हज़रत मौलाना मुफ्ती हबीबुल्ला शेख, अल्लाह ताला उन्हनि जे क़बर जे मथां बि किरोड़ा रहम जा मींहं नाज़िल फरमाए। इहे ॿ असांजे इलाइक़े में मेंबर थिया। पोइ मां पढ़ंदो हुउसि मौलाना बदरुद्दीन साहब जन जे मदरसे में ख़ैरपुर। मथों जो इलेक्शन जो दौर आयो त मौलूद त शुरूआत थी चुकी। पोइ वर्क जे हवाले सां मौलाना जन वटि हिकिड़ी जीप हूंदी हुई, उन ते लाउड स्पीकर हिकिड़ो टोप हणंदा हुआसीं, हिकिड़े जो अॻिते मुंहुं हिकिड़े जे पोइ ते।
उहो लाउड पोइ मां उन में वेहंदो हुउसि जीप वारो जीप हलाईंदो हो, हिकु ॿ साथी ॿियो बि हूंदो हो जेको अनाउंसमेंट कंदो हलंदो हो त जमीयत उलमा इस्लाम वोट ॾेई कामयाबु कयो। मां बि शेर चवंदो वेंदो हुउसि, वरी हो बसि करे त माइक मूंखे ॾे, उहो चवंदो हुउसि त मुस्लमान ॾियो वोट क़ुरान खे, बचायो अदा पंहिंजे ईमान खे। हे 1970 शेर कंहिंजो हो चङी रीति मूंखे यादि न आहे, अलबत्ता एतिरो ज़हन ते आहे त तॾहिं कंहिं ॿुधायो त पिरियाले जे भिक में कंदरनि जो ॻोठ आहे, उते हूंदो हिकिड़ो बुज़ुर्ग अलाह वारो अब्दुल लतीफ़ कंदर, कंहिं मूंखे ॾसियो, हाणे मुंहिंजे ज़हन ते इहा ॻाल्हि अचे थी त उन्हनि ॿुधायो त इहो शेर उन जो ठहियलु आहे। बाज़ार में रस्तनि ते लाउड स्पीकर जीप में लॻल, मां बि जीप में वेठल, अनाउंसमेंट बि थिए, वरी वक़्फ़े में मां शेर चवां मुस्लमान ॾियो वोट क़ुरान खे, बचायो अदा पंहिंजे ईमान खे। बहरहाल इहा हुई शुरूआत। अॻिते हली करे मौलाना नूरुद्दीन मसरूर अलाह ताला उन जे क़बर जे मथां बि किरोड़ा रहम जा मींहं नाज़िल फरमाए, उन्हनि जो नंढड़ो हिकिड़ो किताबचो हथ आयो, उन में शेर कुझु हुया। हिकिड़ो हुयो त उथ ऐं नबी उम्मत संदा अरकान अची ॾिस, इहो बि शेर हुयो, इहो बि मां घणो ॻायो उन बुकड़ीअ चौपड़ीअ तां ॾिसी। मौलाना अब्दुल्ला चांडियो अलाह ताला उन जे क़बर जे मथां बि किरोड़ा रहम जा मींहं नाज़िल फरमाए, उन्हनि जो बि हिकिड़ो नंढड़ो किताबचो हुयो, उन में बि शेर हुया, उहे बि मां काफ़ी सारा ॻाया। ईअं हलंदे हलंदे अॻिते दौर पहुचंदो वियो, वॾड़ा बि थींदा वियासीं, ज़रूरत आवाज़ जी बि माण्हुनि खे पवे पई, वरी बि मुंहिंजो आवाज़ पसंदि बि अचे पियो। छा सूरत हुई, छा सबबु हो, तॾहिं मां सम्झां थो असांजा कुझु नातख़्वान हज़रात हुया मूंखां अॻु में। असांजे इलाइक़े में हिकिड़ा जोड़ हुयो, हाजी अब्दुल सत्तार फुलपोटरो, अलाह ताला उन जे क़बर ते बि रहम जा मींहं नाज़िल फरमाए। ॿियो हाजी अली बख्श अल्लण चवंदा हुआ फुलपोटरो, इन्हनि जो बि जोड़ हो। उन्हनि सां कॾहिं हाजी रहीम बख्श कलोड़ो बि गॾु थींदो हो, कॾहिं आरब फुलपोटरो उहो बि गॾु हूंदो हो। इन्हनि जो हिकिड़ो तमामु बहितरीनु जोड़ हुयो, ॾाढो सुठो असांजो मानड़ो। ॿियो जोड़ हूंदो हो हादी बख्श भुट्टो, जमालुद्दीन बुरड़ो, अलाह ताला उन्हनि जे क़बरुनि जे मथां बि किरोड़ा रहम जा मींहं नाज़िल फरमाए। इहे बि जोड़ में ॻाईंदा हुया। मां नंढो हुउसि, मुंहिंजे कननि ते आवाज़ जनाब कादिर बख्श ॿेराई, अलाह ताला उन जे क़बर ते बि रहम जो मींहं नाज़िल फरमाए। उन जो आवाज़ बि मां ॿुधंदो हुउसि टैप रिकॉर्डनि में। ईअं सैयद उस्मान शाह, अलाह ताला उन जे क़बर ते बि रहम जो मींहं नाज़िल फरमाए। बहरहाल इन्हनि जा आवाज़ बि ॿुधंदो हुउमि। पोइ मां बि शुरूआत कई। मुंहिंजो भाउ वॾो हबीबुल्ला, अलाह ताला उन्हनि जो उमिरि इज़त में बरकत फरमाए, अलाह ताला उन्हनि जी हयातीअ में बरकत फरमाए। उहे चवंदा मौलाना अब्दुल शकूर दीनपुरी घणो असांजे सिंध में ईंदा हुआ। मौलाना अब्दुल शकूर, पोइ असांजो भाउ हबीबुल्ला अक्सर उन सां गॾु जलसनि में वेंदो हो। घर में माहौल इहो, असां बि शुरूआत कईसीं। हाणे इहो आहे 70 जो दौर जीअं ॿुधायमि, उन खां पोइ 72, 73, 74 इहे हलंदा आयासीं। तव्हां त नओं नसुल बि कुझु पैदा थियो शेरो शाइरीअ जे हवाले सां। मुंहिंजो वञणु थियो 1978 में बच्चल शाह म्यानी सखर सैयद अब्दुल्ला शाह बुखारी, अलाह ताला उन्हनि जे क़बर जे मथां बि किरोड़ा रहम जा मींहं नाज़िल फरमाए। मां उते कुझु पढ़ंदो बि हुयुसि। कुझु वक़्त जे लाइ मदरसे जी निज़ामत इंतज़ाम बि मुंहिंजे हवाले थियो। हिकिड़ो ॾींहुं हुयो जो मां काॾे ॿाहिरि वियुमि, मोटी आयुमि त मूंखे उतां वारनि को ख़त ॾिनो, जेके महिमान आया तव्हांजा। ख़त मां पढ़ियुमि त उहो असांजे मोहतरम साईं सैयद रफ़ीक अहमद शाह, अलाह ताला संदन उमिरि इज़त में बरकत अता फरमाए, उन्हनि जो लिखियलु हुयो। साईं कुझु चंद अखर लिखिया हुया त सखर में अचणु थियो मूंसां हिकिड़े दोस्त सां गॾु।
वो दोस्त केर हो? वो हुयो अब्दुल लतीफ़ सागर कंबो। अल्लाह ताला उन जी मग़फ़िरत फरमाए, उन जे क़बर ते बि रहमत जो मींहुं नाज़िल फरमाए। साईं जन लिखियो त मां उन सां गॾु आयासीं तव्हां सां मिलण, पर तव्हां कोन हुयो, वापसि वञूं था, उन जा कुझु शेर अव्हां जे लाइ रखी वञूं था। ऐं साईं जन पंहिंजो तारुफ़ बि उन में लिखियो ऐं ईअं बि फरमायो त मां बि शाइरी कंदो आहियां, जेकॾहिं तव्हांजी दिलि घुरे त पोइ हीअ एड्रेस मुंहिंजी आहे, त पर मूंखे बि इतलाह कंदा। हाणे अमरोट शरीफ़ त असां नंढड़े खां वठी जन अजीब क़िस्म जे हवाले सां ॿुधो हुयो, ॾाढी दिलि ख़ुशि थी, ॾाढी ख़ुशी महसूसु थी। मां फौरन ॻाल्हि मूंखे यादि अचे थो त मां साईं जन खे ख़त लिखियो, मां चयो मूंखे तव्हांजे शेर जे ॻाईंदे मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी जेकॾहिं अव्हां मूंसां इनायत कंदव। इहे हुया पहिरियां ॾींहं। हाणे मूंखे यादि न आहे त इहो 80 जो आहे दौरु या लॻभॻि ईअं आहे, या 80, 81, 82 आहे, इहो दौरु आहे, मूंखे यादि ईअं थो अचे। बहरहाल कुझु ॾींहंनि खां पोइ साईं जन सां वारी मुलाक़ात अचानक ठेड़ीअ में थी वई। साईं जो प्यार शफ़क़त ॾाढो मज़ो ॾिनो। पोइ त ईअं महसूसु कयुमि त ॼणो अॻु में मां अकेलो हुउमि, छो त जेकॾहिं ॿिया शाइर हुया त उहे वॾा हुया, उन्हनि सां ॻाल्हाए बि कोन सघिबो। मौलाना अब्दुल्ला चांडियो, उन्हनि सां ॻाल्हाइण जी बात न हूंदी। बहरहाल पोइ बि उन्हनि जी शफ़क़त हूंदी हुई। मौलाना अब्दुल गनी मंसूर, उहे बि पाण खां वॾा। साईं जन नौजवानीअ में ॼणो त हिमत अफ़ज़ाई थी पई। अल्लाह ताला सआदत नसीब फरमाई, बहितरीन पक्का शाइर। वरी जहिड़ी धुन जी ज़रूरत पए ॼणो त धुन ते माना हिकिड़ो माहौल ई हिकिड़ो अजीब थी पियो। हालांकि शुरूआति अॻु में हुई, ग़ालिबन मां सम्झंदो कैसेटुनि जी बि शुरूआति अॻु में हुई, पर अचानक जो हे माहौल थी पियो त ॼण मां हाणे चवंदा आहिनि सिंधीअ में 2 त 12, ॼण त असां ईअं हिक खां हाणे मथे टपी हलियासीं। अल्लाह से फज़ल फरमायो इहो कैसेटुनि जो मरहलो, जंहिं अंदाज़ में अल्हम्दुलिल्लाह सुम अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जा किरोड़ा करम थिया, जंहिं पंहिंजो फज़ल फरमायो तमामु बहितरीन। इहा शुरूआति खां ई तबहु हूंदी हुई। ईअं महसूसु थींदो त मां देवबंदियुनि जो नात ख़्वाना, सुन्नी देवबंदी, मां उन्हनि जो नात ख़्वाना। पोइ इन जे करे कुझु पाण खे कंट्रोल में बि रखंदो हुउसि त सुभाणे ईअं न करे त वाको देवबंदियुनि जो नात ख़्वान। बलवर साईं जो सथ बि मिलियो, ॾाढी ख़ुशी थी। मूंखे यादि आहे हिकिड़ो दफ़ो असांजो कंहिं प्रोग्राम में गॾिजी वञणु थियो। सिंध जो हिकिड़ो बेमसलक जो वॾो शाइर ऐं नात ख़्वान हो। कुदरती उन सां मुलाक़ात जो सोचियोसीं त जेकर उन सां मुलाक़ात कजे। पोइ उन जे मुलाक़ात जे लाइ उन जे ॻोठ वियासीं। अल्लाह जी अजीब कुदरत, इतफ़ाक़ इहो थियो जो असां 4-5 ॼणा कार में गॾिजी वियासीं। उन जे ॻोठ में वञी पुछा कईसीं त फलाणे माण्हू सां असांखे मिलणो आहे। ॾसियो त उहो अॻियां होटल अथसि, उन में वेठो हूंदो आहे। असां गॾु वियासीं। हुयासीं केरु? साईं सैयद रफ़ीक अहमद शाह अमरोटी, भाउ मोहतरम नेमतुल्लाह सोलंगी, ऐं हिकिड़ो असांजो दोस्त साईं अब्दुल्ला शाह जो भाटियो सैयद वलीउल्लाह शाह बुखारी। ॿियो असांजो हिकिड़ो मरहूम दोस्त हुयो, अल्लाह ताला उन जी मग़फ़िरत फरमाए, हाफ़िज़ हुयो लगारी ॾहरकीअ जो। इहे 4-5 ॼणा असां वियासीं। असांखे जो उन ॾिठोसि त हमरा होटल ते वेठो, उहो शाइर हुयो बेमसलक जो, नात ख़्वान बि वॾो। वियासीं त हुन बि असांखे ॾिठो, असां बि कार हलीसीं। कार हलण खां पोइ लथासीं। लहण सां त हुन महसूसु कयो त शायदि मुंहिंजा महिमान आहिनि, त उहो बि अॻिते वधियो, असां बि अॻिते वधियासीं। पुछा कयुमि त भाउ फलाणो? हा साईं। वॾे प्यार मोहबत सां मिलियो। मिलण खां पोइ चयोमांसि मिलियासीं त सही, पर तारीफ़ कोन थियो। चई साईं इहा ॻाल्हि वाकई भली आहे, तारीफ़ थी वञे। मां शुरूआति कई उन हाफ़िज़ लगारीअ खां। हाफ़िज़ साहब जो नालो विसरी वियो आहे हींअर मूंखां, ॾाढो प्यारो माण्हू हो। बहरहाल मां ॾसियुमि त हाफ़िज़ लगारी ॾहरकीअ जो, त हुन ॾाढो ख़ुशि थियो। ॿिए नंबर ते मां भाउ सैयद वलीउल्लाह शाह जो तारीफ़ करायुमि, सैयद वलीउल्लाह शाह सखर। 3 नंबर ते भाउ मोहतरम नेमतुल्लाह जो तारीफ़ करायुमि, भाउ नेमतुल्लाह सोलंगी साहब पिरियालो, ॾाढो तवजो कई। 4थे नंबर ते साईं रफ़ीक अहमद शाह जो तारीफ़ करायुमि।
सैयद रफ़ीक अहमद शाह अमरोटी, सैयद मोहम्मद शाह अमरोटी अफरजंद, त वॾे प्यार ऐं हुन सां साईं ॾे माशाअल्लाह ऐं चवणु लॻो त साईं मोहम्मद शाह मूंखे ॾाढो प्यारो घुरंदा आहिनि, ॾाढो मूंखे प्यार ॾींदा आहिनि। बहरहाल साईं सां बि हो चिंबड़ियो आहे। अञा मां पंहिंजी हुन सां ॻाल्हि न कई। हाणे जॾहिं साईं एॾो वांदो थियो त मां पाण ॾे इशारो कयोमांसि, इमदादुल्ला फुल पुटो। सच इहो आहे त ईअं ॾिठुमि त ॼण हिकिड़ो करंट आयुसि, ईअं झटको लॻुसि। चई तूं? मां चयो हा मां। त मुंहिंजे हिन ॿिन्ही कुल्हनि में हथ विधाई, कुल्हनि में हथ विझी चई तूं मूं वटि आयो आहीं, तुंहिंजा तूं त मूं ते वॾा भड़क करे छॾिया, अचो अचो वेहो, अचो वेहो, अचो वेहो। पर मां महसूसु कयुमि त थोरो हुन ते असरु ज़रूरु थियो नाले ॿुधण सां। अल्हम्दुलिल्लाह साईं जन ताईद करनि था घणो। पोइ मां बि ॾिठुमि त हुन ते असरु थियो। वियासीं गॾिजी, विहारे बेंचूं उन्हनि ते बेंच ते वेठासीं। मूंखे चई त मां अॼु तव्हांजे लाइ नाश्तो कराए वठां। असां चयोसीं नाश्तो कोन कंदासीं, तुंहिंजी चांहि पीअंदासीं। चए बसि ठीकु आहे। पर बहरहाल मां ॾिठुमि पे त हुन ते असरु मुंहिंजे हुन वारो वॾो धचको लॻो। पोइ ईअं छोकिरो को मोकिलियईं पंहिंजे पुट ॾे। पोइ पुट जीअं जो परे खां हीअं ज़ाहिर थियो त सॾु करे चई त पुट फलाणा हे ॾिस हाजी इमदादुल्ला फुल पुटो थी। ईअं करे हुनजो नालो खयो त मां बि वरी नाले सां थोरो ॿुधल हो। पोइ चई मिड़े बरकत ख़ातिर शेरनि में नालो ॻंढींदो आहे। उहो बि छोकिरो वॾे अदब एतिराम सां मिलियो। चवण जो मक़सदु इहो आहे त अलाह ताला नंढड़े खां ई हिन पासे ॾे वरी दीनदारी, वरी थोरी तौहीदी मसइले में थोरी पुख़्तगी, इहा हुई मोड़ खां। पोइ महसूसु ईअं थींदो त वाह वाह बिन जो नाथवान इमदादुल्ला। ईअं ख़बर न हुई त अॻिते हली करे अलाह जे फज़ल सां इहे सभु असांखां कनु रखंदा। रब जी करम नवाज़ी थी पंहिंजे हयातीअ में अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह असां उन्हनि खे ॼण त मञायोसीं। केसटी मैदान हो रेडियो जे मसइले में, रेडियो ख़ैरपुर ते बि शुरूआत में मां आयुसि। सचु इहो आहे बिना मुबालगे जे त केतिरनि माण्हुनि जेके रेडियो सां प्यार कंदड़ न हुआ, पर असांजे प्रोग्राम जे करे हुननि रेडिया बि ख़रीद कया। अहिड़ा बि माण्हू मुंहिंजे नज़र में हुया। बहरहाल चवण जो मक़सदु इहो आहे त असां पंहिंजो वस आहार वस कयोसीं अल्हम्दुलिल्लाह, ऐं दीनी जज़्बे सां, अहिड़े दीनी जज़्बे सां जो अल्हम्दुलिल्लाह पाण खे बि लज़त आई पई त इन सां गॾोगॾु ईमानी माण्हुनि खे बि लज़त महसूसु थिए पई। पोइ जॾहिं साईंअ जो सथु मिलियो त सिंधीअ में जीअं ॿुधायुमि तव्हांखे 2 त 12, पोइ हाणे असां 12 थी पियासीं। पोइ वरी अल्हम्दुलिल्लाह साईं जी शफ़क़त बि वरी निराली, प्यार बि निरालो। अॻिते हली करे वरी पोइ इहा नई जमात पैदा थींदी वई। मां सम्झां थो त उन्हनि में मोहतरम भाऊ अब्दुल हफ़ीज़ उलरो साहब बि, अलाह ताला उन्हनि जे उमिरि इज़त में बरकत फरमाए, भाऊ गुलाम कादर या भाऊ ज़मीर लंजार या ईअं नौजवान नसुल बि साईंअ जे सथ जे करे घणो शुरू थी वियो। पोइ त जहिड़ो असां सिंधीअ में चवंदा आहिनि ख़ुदि कफ़ील थी पियासीं। हाणे असांखे कंहिंजी ज़रूरत न हुई त असां कंहिं ॾे रिहारियूं या पोइ बुकड़ियुनि खे वठूं। पोइ ॾींहुं राति ईअं हो। अलाह जी कुदरत आहे, रब जूं करम नवाज़ियूं। हलंदे हलंदे कॾहिं जवानी, वरी ॾिठो त ॾाढ़ीअ में थोरा अछा पवण शुरू थी विया। अड़े बाबा हे कीअं? वरी जो कॾहिं कॾहिं आहिनो नसीब थिए ॾिसी वठूं त वाजु त घणा थी विया आहिनि। होरिया होरिया थींदे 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 वरी वञी कारा वार ॻणण ते थी विया त बाक़ी वञी 2 टे बचा आहिनि। अलाह जी कुदरत। अलाह कंदो आहे त अलाह ताला शल इन पोरे खे पंहिंजे बारगाह में मंज़ूर ऐं मक़बूल करणु फरमाए। अलाह ताला वॾाई ऐं तकबर खां बचाए। किन दोस्तनि एतिराज़ कया खोड़ सारा, पर उन्हनि जी परवाह न कढीसीं। बसि रब साईं तौफ़ीक़ अता कई, पिया पंहिंजे धुन सां हलियासीं। कंहिंजी लौमत लाइम जी परवाह कोन थी। बसि सचु सम्झोसीं पे, सचु सम्झूं था, पंहिंजी वाट वठी हलंदा रहियासीं। अॼु महसूसु कयां थो त ॻाल्हियुनि कंदे 50 साल गुज़री विया। अलाह कंदो आहे त अलाह ताला बाक़ी हयाती बि छल इख़लास सां, सचाईअ सां। यकीनन मां वटि हिकिड़ा तबलीगी जमात जा साथी आया। हिकिड़ो मक्कतुल मुकर्रम जो साथी हो, हिकिड़ो उन सां गॾु लाहौर जो हो। पोइ ॻाल्हियूं कंदे कंदे ईअं निकिरी पियूं। पोइ ॿुधायो वियसि त हीउ नाथखान आहे सिंध जो। ॾाढो ख़ुशि थियो। पोइ मां चयोमांसि त कॾहिं कॾहिं दोस्त एतिराज़ कंदा आहिनि। चई यार एतिराज़ जी ॻाल्हि ई कान्हे, अलाह रसूल जी ॻाल्हि। मां मौलाना अब्दुल गनी मंसूर जो हिकिड़ो शेर आयो जंहिंमें मौलाना पाण खे लंघो कोठियो आहे त अब्दुल गनी लंघो, दीन इस्लाम जो लंघो। पोइ चई त अलाह ताला तव्हांखे महबूब करीमनि जे मामले जी तबलीग करण जे लाइ ॼण मोकिलियो आहे। पिया था होका ॾियो, अबा रसूल जे दर जा असां लंघा बि भला हूं। शल अलाह ताला क़बूल फरमाए। बहरहाल
अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला बाक़ी हयाती बि अल्लाह अल्लाह जे रसूल जे तारीफ़ में गुज़ारण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। किन चयो सवाबु कोन्हे, किन कहिड़ियूं ॻाल्हियूं, पर असां कंहिंजी ॻाल्हि कोन ॿुधीसीं, पंहिंजे वाट सां पिया हलियासीं। उन मां अल्लाह ताला जेको एज़ाज़ ॾिनो उहो बि अखियुनि ॾे आॾो। अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला अॻिते बि महरूम न करे, अल्लाह ताला सदा ई नवाज़े। सच पुछो त कई मक़ाम अहिड़ा अजीब क़िस्म जा मां बयान कयां त तव्हां बि हैरान थींदो। अल्लाह ताला इन नात जे सदके नसीब फरमाया। इंसान ज़रूर आहियूं, कसियूं कोताहियूं थींदियूं इंसान खे आहिनि, पर पोइ बि मूंखे रब में यकीन आहे त असांजो पोरियो रायगान न वेंदो। अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला इन खे रायगान न कंदो। खोड़ सारा ॾिठासीं जेके भॼी आया त तव्हांजी फलाणी नात ॿुधीसीं, फलाणी ख़ुशूदन मूंखे त हैरत लॻी जॾहिं मां भाऊ अब्दुल हफ़ीज़ जो शेर गायो, माउ खे तूं न रंजाईंदो कर। केतिरनि माण्हुनि मूं ख़त लिखिया, केतिरनि माण्हुनि मूं फोन कया त तव्हांजे इन शेर खां पोइ रुठल बच्चा पंहिंजे अमड़नि जे क़दमनि ते पहुता, बेफ़रमान औलाद पंहिंजे अमड़नि जे क़दमनि ते पहुता। उन्हनि खे परचाइण जी कोशिश कयूं तव्हांजे शेर ॿुधण खां पोइ। ज़ाहिर आहे त इहो एज़ाज़ बि अल्लाह ताला असांखे नसीब फरमायो। रब खां दुआ आहे त अॻिते बि अल्लाह ताला शल इन खां महरूम न करे। ज़िंदगी छा आहे, बस छड़ इन माहौल में हुजऊं। अल्लाह अल्लाह जो नालो ज़बान ते अॼोके दौर में मामूली ॻाल्हि कोन्हे। बस अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला शल क़बूल फरमाए। 50 साल पूरा थी चुका, हिकिड़ा कमरी हिकिड़ा शमसी बि पूरा, त कमरी बि अञा हिकु ॿ साल वधी विया। हा, इस्लामी साल हिकु ॿ वधी विया। अॻिते बि रब खे अर्ज़ु इहो आहे चल पंहिंजी बाज करणु फरमाईंदो। बहरहाल असांजे दोस्त साईं रफ़ीक अहमद शाह अमरोटी, उन्हनि जो शागिर्द आहे भाऊ सोहराब गोपांग, जाम शोरे जो आहे। बस उन खे जो इहे हवाला ॿुधायासीं। 50 साल वरी कारकर्दी, नओं शाइर हो साईं जो शागिर्द, चई मूंखां इजाज़त घुरियईं, जे इजाज़त हुजे त मां कुझु लिखां। पोइ मां चयोमांसि मूं ते छा तूं लिखंदई? चए बसि तव्हां इजाज़त ॾियो। मां चयो तोखे इजाज़त आहे। पोइ हुन शेर लिखियो, हवाला पुछंदो वियो कीअं खोड़ सारियूं ॻाल्हियूं हुनखे ॿुधायमि जेके यादि हुयूं मूंखे बि। हुन बि हिकिड़ो शेर जोड़ियो। उहो शेर जो उनवान इहो हुउसि, चई ॻाईंदे सना उसरी विया, 50 वरिया गुज़री विया, से नक्श अंदरि उकरी विया, 50 वरिया गुज़री विया। पोइ हुन में उहे ॻाल्हियूं कई जेके मां हुनखे ॾसियूं। बहरहाल इहे 50 जी ॻाल्हि जॾहिं महिल थींदी वई त दोस्तनि पेशकश बि कई। उन्हनि में सरे फ़हरिस्त ताईं भाऊ अब्दुल हफ़ीज़ उल्लो साहब बि, उहे बि मशवरे में रहिया, ॿिया खोड़ साथी। पर कंहिंखे चवणु त तूं पाण वटि प्रोग्राम रख, इहा ॾाढी थोरी ॻाल्हि ॾुखाए पई। पर पोइ बि दोस्तनि हिमत ॿधराई। पोइ असां बि खणी राज़ी थियासीं, चुप करे ॿुधूं पिया। हालांकि छायूं इहा अञा कुझु चई नथा सघूं। हिकिड़े बुज़ुर्ग अल्लाह वारे जो वाक़ियो ईंदो आहे, उन खे मौत जो टाइम क़रीब हो। पोइ अहिड़ो ॼण त सकरात में हो। पोइ औलाद बि हुनजी आलिम हुई। पोइ हुनखे ऐं टाइम ते हदीस बि आहे त जॾहिं तव्हांजो को मरण जे क़रीब हुजे त उनखे कलमे जी तलक़ीन कयो। माना उनखे कलमो चओ न त पढ़ पर उनजे भिक में वेही पढ़ो, इहा ॼण त हुनखे तलक़ीन आहे। पढ़ो मन हुनजे कन ते आवाज़ तव्हां वारो अचे, हो बि कलमो पढ़ी पए, आख़िरी टाइम हुनजो ईअं थी वञे कलमे सां मौत थिए। पोइ हुन आलिम सुवार जा पुट बि आलिम हा, उहे बि ईअं करनि पिया। उहे चवनिसि पिया त बाबा कलमो पढ़ो। कॾहिं कॾहिं ईअं बि थींदो आहे, चई बि ॾींदा आहिनि कलमो पढ़। उहो चए पियो अञा न। वरी हे चवनिसि, उहो चए पियो अञा न। हुननि खे परेशानी थी थिए, कमु ख़राबु थो थिए। अॿे खे चऊं था कलमे जे लाइ, कलमो नथो पढ़े, चए थो अञा न। बहरहाल वक़्तु ईअं थी वियो त वरी अचानक हुनखे थोरी सुधी राइप थी पई, माना गशी टरी वई, होश अची वियुसि। पोइ जेॾी महिल होश आयुसि त पोइ पुट पुछनिसि पिया, बाबा असांखे त तो रुआरे विधो, असां तोखे कलमे जी तलक़ीन कयूं पिया, चऊं पिया, तूं हे लफ़्ज़ पियो चवईं। चए पुट मां तव्हांजी त कोन पियो ॻाल्हि ॿुधां, अलबत्ता मुंहिंजे आॾो हिकिड़ो शख़्स अचे बीठो। पोइ मां महसूसु कयो त इहो शैतान आहे। पोइ हुन मूंखे पाण बि चयो त यार तूं मुंहिंजे चकर खां बची वई, अॼु तूं ईमान सां मरें थो, मूंखों बची वई, तूं भाॻनि वारो आहीं। तॾहिं मां हुनखे चवां पियो त अञा न, मां जीअरो आहियां, अञा भउ थो थिए त मतां तूं का अटकल कंदो हुजे।
जॾहिं कलमे सां मौत थिए त पोइ कामयाब आहियूं। सच इहो आहे दुनिया साराहे थी अॻिते छा आहे, पर रब जे आॾो हिन अच्छी ॾाड़ीअ सां उनजे आॾो अर्ज़ु आहे त शल हिन अच्छी ॾाड़ीअ जो क़दुरु कंदे आख़िरी पसाव बि कंहिं सुठे माहौल में गुज़ारण जी तौफ़ीक़ अता फ़रमाईंदो। तारीफ़ थिए, इंसान आहे, ख़ुशी थिए थी, पंहिंजे अमलनि खे ॾिसी करे पंहिंजे आॾो त पंहिंजो रिकॉर्ड आहे, पर अञा अॻिते जी बि ॻाल्हि ख़बर न आहे छा आहे छा थींदो। शल पंहिंजो फज़ुल फरमाए। रब साईं जीअं चवनि था चल तूं बि इन्हनि जे ज़ुबान जी लॼ रखजांइ। रब साईं असां सभिनी खे ईमान ते रहा, ईमान सां ख़ात्मो कर। जॾहिं ईमान सां वियासीं त पोइ असां कामयाब आहियूं। हिते वाह वाह थी भलो चयो वियो पर होॾे क़बूल न पियासीं। रब इन खां बचाइजां, तूं पंहिंजी करम नवाज़ी फरमाए। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबीना मुहम्मद व अला आलिही व अस्हाबिही व अहले बैतिही व अज़वाजिही अजमाइन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। उन शेर बि मुंहिंजे हवाले कयो। अॼु मुंहिंजे आॾो भाउ अब्दुल हफ़ीज़ साहब जो शेर बि आहे, उन्हनि बि मुंहिंजे हवाले कयो। ॻाल्हि मुंहिंजी आहे, जोड़ जक भाऊ जन जी आहे। ॼण त मुंहिंजा सिंधीअ में चइबा आहिनि ऐब सवाब बयानु कई तूं ॻाल्हियूं मुंहिंजूं, बोल भाऊ जा। गल्फ बि मुंहिंजो साफ़ न आहे काफ़ी ॾींहंनि खां, पोइ बि कोशिशि कयां थो। बोलनि त मुस्तफ़ा जी मदह पढ़ंदे, मुस्तफ़ा जी मदह पढ़ंदे अधु सदी गुज़री वई। मुस्तफ़ा जी मदह पढ़ंदे अधु सदी गुज़री वई। हमद चवंदे नात चवंदे अधु सदी गुज़री वई।